हाँ माँ, वा बात तो तेरी ठीक सै, पर मैं न्यू कहूँ थी, सोनिया का फोन कोनी मिलै, तेरे तै बात होई सै के उसकी? ना, मेरा तो फोन ए कोनी उठाण लाग रही वा, मैं लाऊं जब व्यस्त बोलै, व्यस्त बोलै, इसका मतलब वा तेरे धोरै फोन कर रही होगी फिर। हाँ, और उसनै आवै के सै, ये सासरे की बात है। सै माँ वा सुखी, बहुत बढ़िया घर में जा रही सै। हाँ, तन्नै बेरा ही नी सै, बस रहण दे। हाँ, रही बात मेरी सासू की, उसनै के काम सै, सुबेरे उठै अर चल दे काम पर, रात नै आके बड़ै सै। हाँ, पिंकी। ठीक सै माँ, फेर करूंगी। हाँ माँ। तन्नै तळै देखूं थी, तू ऊपर आ रही है, और रोटी क्यां तै कोनी बणाई? क्यां पै बणाऊं माँ रोटी? थमनै सिलेंडर तो भरा ए ना राख्या। आए बेटी, सिलेंडर ना भरा राख्या तो के बात होगी, चूल्हा तो था। हाय माँ, चूल्हा तो मन्नै भी दिखै सै, पर चूल्हे में लाकड़ी भी तो चाहन्दी होंगी। ये लाकड़ी समझ रही थी तो गोसे पड़े थे बाहरण, इनके गेल पो लेंदी बेटी। ले, किसी बात करो हो माँ, इन गोस्यां में हारां में ताता पाणी कोनी होंदा, चूल्हे में आग बळेगी। ए बेटी, इन गोस्यां गेल मन्नै सारी उम्र रोटी पोई, अर मैं दिहाड़ी पे बिक ज्यूं हूँ, अर उल्टी आऊं, मन्नै रोटी भी नी बणी पावै तो। तो का के मतलब होया माँ? अर देख, चूल्हा पे तो मेरे पे रोटी बणै कोनी, अर तेरे तै न्यू कह राखी, तू रोटी बणा के चल जाया कर, और भी तो काम करूँ हूँ मैं घर का। आए बेटी, जब मैं रोटी बणाण लागी, तो उड़ै दिहाड़ी पे मन्नै वार हो जाएगी, फिर चार वो सुणावैगा, अर बेबे अपणी उसके गेल रिश्तेदारी कोनी, वारी जाऊंगी तो हटा भी देगा, अर फिर घरां बैठ जूंगी, और काम नी पावैगा तो खावांगे के? तो माँ, इसमें मेरी के गलती है जो तू मन्नै सुणाण लाग रही है? जिननै काम करणा चाहिए वे तो घरां पड़े रहैं हैं, अर जिसनै घरां रहणा चाहिए वा काम पर जावै है। कोई बात कोनी बेटी, उननै काम मिलण कोनी लाग रह्या, उननै काम मिल गया ना तो वे भी काम पर जाया करेंगे। कद मिलेगा माँ उननै काम? बूढ़े होया पीछे दुनिया के लोग काम करै सैं, एक उन्हें खातर यो देश पाणी का भर रह्या है, हैं? एक तो छोटला सारा दिन फोन तै फुर्सत कोनी मिलदी यार दोस्तां तै बात करण में। अर रही बात बडले की, कोडे पर भी घरां पावै सै वो, हैं? Our new पूछ ले घरां आंदे ए, कित गए थे? होक्का पीण, यो होक्का खाण नै दे देगा? ए बेटी, तेरी सारी बात सही है, उन ती तो कह कह के मैं भी छिक ली। इब वो नी जावै, नी मानै, तो मैं के करूं? मन्नै तो घर तै लिकड़ना पड़ै काम करण नै। हाँ माँ, तो वो तो लिकड़ेगी, अर फिर उन घर तै लिकड़न की जरूरत है के, जब करया कराया मिलेगा? नहीं बेटी, ना तो याणे, ना भोळे, उन आप तो सोचणा चाहिए, कह्या तै नी माणस मान्या करता। हाँ, ले, मार ले धोक, देख, आंख भी कोनी खुली है, इब उठण का टाइम होया लाट साहब का। क्यों कारा कर रख्या माँ? नींद और खराब कर दी मेरी। कारा को, मैं तो रोटड़ी खाण आई थी, दोपहर हो रही, तेरी इब लग नींद ए कोनी उतरी है बेटा, किमे काम धंधे लाग जियो रे, के सारी हाण कह्या करै है माँ बाप। हाँ, मार पिटाई तो चाहे इब करवा ले, इब फोन आ जाओ दोस्तां का, इब भाज लेगा तिकना ठा के नै। भाभी, घणी फालतू बोलण की जरूरत कोनी, मन्नै तेरे पे किमे पूछा है? अर घणा ज्ञान ना देओ मेरे ती। अरे, किसका फोन आया था? अरे, किसे का फोन आवन बेटा, मलंगां का, उनके धोरै ना जाया करै, तन्नै उल्टे काम सिखावै है। माँ, या तो न्यू सोचै है अपणी दोनों की लड़ाई हो जे, अर इसका हो रह्या बहम, अर बहम की कोई दवाई कोनी होया करदी माँ। बहम मेरा कोनी, बहम हो रह्या है थारै। अर माँ, तू तो चली जा है काम पे, सारा दिन उरै बैठक में न नरे मलंग आके ना हा हा होक्के पाड़ी जा है, बाहर लिकड़ना भी दुश्वार हो रह्या मेरा। माँ, इसका बस चलै ना तो किसे नै घर में पैर भी कोनी टेकण दे। इसका तो न्यू हो जाए, दो जणे आगे, चा बणाणी पड़ेगी। तो कोनी बणाऊं चा, अर ना मन्नै देश खातर ठेका ले राख्या चा बणाण का। देख ले माँ, कुकर बोलै है। किमे नी भाई। हाँ माँ, तन्नै रोटी खा ली के? अरे कड़ै रोटी खा ली, रोटी तो बणाई ए कोनी है। देख ले माँ इसके काम, सब दिन बैठ तोड़ी जा, अर रोटी कोनी पूवै इस पे तो। क्यों तो फिर मन्नै तेरे तै लाकड़ी ल्याण की कही थी, तन्नै ल्या के दी? ए पिंकी। अच्छा, सारा काम मैं ही कर दूं, मेरा भाई रह करा, उस पे कोनी करवा सकती? वो भी तेरा ही भाई है, एक थाली के चट्टे बट्टे हो, कौन सा कौन सा कहण जोगा कोनी। रुकोगे? मन्ने कोनी भूख, मैं तो सांझ ने खा लूंगी, तम लड़ो ना। जो सा काम बने ना, वो कर ले, अर तू भी बेबे कर ले, ठीक है? मैं जाऊं। भूख कोनी, मेरे ती भी रोटी कोनी दी सुबेरे की इसने तो। क्यां तै खा ले, तेरे यार दोस्तां के जाके, ठेका ले रख्या हमने? ए भाभी, क्यूकर भाजम भाज हो रही तू? भाजम भाज के हो रही हूँ देवर, मैं दिहाड़ी पे जाया करूँ, तन्ने बेरा ए है। ठेकेदार भी काला करड़ा सुभाव का आ रहा है, सौ सुणावैगा। सौ सुणावैगा? इसे काम तू करे क्यूकरे? दो जाम राखे इसते, उनने काढ घर ते बाहर, वो तो घर ही बैठे रहे अर तू हांडा काम करदी। ना ना देवर, इसी बात कोनी, काम तो वे भी करे हैं। ले, एक बात और सै, माँ तो माँ ए हो सै, सफाई न्यारी दे सै उनकी, मन्ने कोनी बेरा के, सारा दिन मैं भी गाम में ही रहूं सूं, उन आड़े डग डग हांडदे देखूं सूं मैं। एक आधा दिन रह जा है, नी काम पर चंद्रपाल भी जावे, सुमित भी जावे है। सुमित तो ड्राइवर है, बस आळ्यां का फोन आ जा ना, उड़े बिक जा है। कोई टाइम पास करण खातर लटक की बिक जा सै, तेरे भामा ड्राइवर सै, मैं जाणू कोनी के, मैं भी गाम में रहूं सूं। फिर किमे बात नी, इबे तो मेरे हाड पैर चाल रहे हैं देवर, जब मैं भी करके खुआ दूंगी तो कोई बड्डी बात कोनी होंदी। बात है हाड पैरां की कोनी भाभी, वो मेरला भाई जिए करदा, देख के तू ऐश ते जिए करदी, और आज देख के बिरूंद माटी हो रही तेरी, ये दिन देखणे थे के तन्ने? बिरूंद माटी तो के है सोमबीर, न्यू है, माणस का तो ले फर्क के हो है, ये बेटे हैं, वो माणस था, वो तो चल कोनी मन्ने दिहाड़ी दिहूड़ी पर जाण दिया करता, और दिहाड़ी भी के करके खाण की कोई शर्म कोनी होंदी। करके खाण की शर्म कोनी हो, दो गाभरू छोरे घरी बैठे हो और माँ काम करदी, हांडे तो सुथरी को लागे। सुथरा भूंडा के हो था, माँ भी काम कर ले, बेटे भी काम कर ले, बहू भी काम कर ले, सारे लाग रहे हैं काम करने, और मन्ने वार हो ही बे। तू के माने सै, आने लक्षणां तो दुखी हो रही सै, नहीं उन छोरियां ने खींच के ले ने, तो न्यू दुखी कोनी होनी थी तू। ओ, खींच के ने फेर ओड़े बात आ जे है, कोई ठाला बैठ के कोनी खांदा, सारे काम करके खावे हैं। तू कितना कमावे है री बे? अरे तो काम करण का भी ढंग हो सै, जवानी पहर में कर लिया, इब बुढ़ापा में औलाद न्यू ही जामा भाई सुख देगी। और जब बुढ़ापा में भी न्यू ही हाड पीड़ने सैं, तो फिर क्यों औलाद जाम की दुखी होए? सुख ने सुख ए है देवर, इसी बात तो है कोनी। एक तेरा भाई आला तो दुख है ही है, और औलाद का तो सुख ए है। देख लांबे डींगे हैं, करके खा लेंगे, इब नी जे फेर खा लेंगे, लुंजरे पुंजरे तो कोनी, मन्ने तो इतना सुख बहुत है इनका। अच्छा, तू के माने सै भाई, वो न्यू कह, माँ की ममता तेरे तै के छूटे सै, जा लेट हो जाएगी। ठीक है। मानने कोनी, धक्कत दुखी होई रह सै, छोरियां की मेर न्यारी नी सै। वार में वार नी होया करे, एक तो घरां वार होगी, एक इब इसने राह में वार कर दी, अर लोगां के सुहाण कोनी, भाई औलाद ने क्यूकर ठोड़ ठिकाणे राख रही है, अर पाल रही है इनने। बेरा नी इतनी देर होगी, कड़े जा रही है, किसके धोरे बैठी है? आण दे, आज उसकी क्लास लूंगा। के करो थाम उरे? मैं तो तन्ने बाद में बताऊंगा, तू कड़े जा रही थी? किधर थी? वा काकी रामफल की बहू ने बोल ली थी, ओड़े चली गई, सारा दिन टाइम पास कोनी हुआ था। तन्ने नू बेरा है, उन गेल अपनी बोलचाल कोनी, और तू फिर उनके गई, तेरी हिम्मत कुकर होगी? मन्ने के बेरा थारी किसके गेला बने और किसके गेला कोनी बनदी। मन्ने तो ठीक लुगाई लागी और सुथरी बतलावे थी, फिर मैं चली गई। आज तो चली गई है, और आज पाछे उनके चल गई नी, तो मेरे तै बुरा ना जानिए। तो इसमें बुरा के जानना था, हमें तो सारा दिन बाहर हांडिए जाओ हो। अच्छा। जब मैं चली गई तो? अच्छा, ये तू म्हारी रीस करेगी है, जो तेरे ते कही है नी, उस बात पे ध्यान रख। रीस कोई किसे की कोनी करदा, एक सारा दिन अनेकली का घर ठाली पड़े पड़े टाइम पास कोनी होंदा। जा तो चल गई, तेरा अपना कुणबा में तो जाया ही करे। टाइम पास ना, यो घर का काम रहा, यो करया कर, अपने आप टाइम पास हो जाएगा। तो काम के मैं करदी कोनी, थाम के कहना चाहो हो? मैं जो तेरे ते कहण लाग रहा हूँ नी, इस बात ने समझ ले, कहना के चाहो हो। हाँ, आप हांडी जा करो सारा दिन होके पड़दे, काम धंधा ना करियो कुछ भी। देख, कुकर जबान लड़ान लाग रही है। तो ले, ये काम की कह दी तो जबान लड़ानी होगी। इस घर ते बाहर कदम टेकी, तन्ने मैं बताऊंगा फिर। न्यू गुस्से में के देखण लाग रहे हो? थाम तो मरद हो तो इसका मतलब सै किते भी हांड आओ, हैं? और मैं बहू होगी तो मैं घर ते बाहर पैर भी नहीं टेक सकती। हाँ, कोनी जा सकती तू। और इस बात ने जितना जल्दी समझेगी नी, उतना फायदा में रहोगी। तो न्यू कैद में तो मेरे पे भी कोनी रहा जा, और जब थामने कोई इतनी कैद में रखे तो थाम रह लोगे? अच्छा, ये तू म्हारी रीस करेगी? मैं किसे की रीस कोनी करदी, और थारी तो कदे भी ना करूं। नहीं, फिर के करेगी तू? वो तो टाइम बताओगा, के करूंगी। और यार, टाइम आगे न जाके काम कर ले, बना दूंगा तेरे टाइम वाली ने। गरीब आदमी की मर सै, के सूट सिमा ले, पहले 150 रुपया में सूट सिमाया करदे, अर इब 300-300 लेण लागी। तो ना काकी घरां पाई, ना मोनू घरां पाई। इस तै बढ़िया हुए नी डाका मार ले। आए मोनू, किसे डाके मरवाणा लाग रही है? ए, चाला पाट रहा जमा, के बताऊं लुगाइयां का। सूट सिमणा दे राख्या था, अर पहला 150 रुपया में सूट सिमाया करदी। तो इब के बात होगी? ए, सीधे डबल कर दिए पिंकी। अर फेर यो स्याणा रह जाए कि ये 300 भी तेरी लिहाज में है। हाँ, इसा के कर राख्या जो 300 रुपये ले लिए? दिखा। ए, के देखेगी, प्रेस कर राखी, क्यों दड़वा के घेरा उरा गाल में। घरां चाल, तने घरां दिखा दूंगी आरामदारी तै। ना बेबे, घरां तो कोन जांदी मैं, इब थारे घर तै आई सूं, अर जै इब उल्टी चाल पड़ी, वो फेर रोला करेंगे घरां जांदी। या भी तेरे गेल माड़ी ए बणी, इब्बे गई थी मैं तो घर तै, अर तेरा आणा हो गया। आई, फेर चाची भी घरां कोनी पाई। तेरी चाची तो बताई कोनी होगी तेरे आगे उसने, वा जा रही है आपके भतीजे के ब्याह में। अच्छा, फेर आई भी तो चार-पांच दिन में हूँ, तन्ने बेरा है। वे आण पर रोक लगाओ ना कहे, जब उनके गेल म्हारी बणदी कोन तो उनके जाके के करेगी? आई, फेर हमने के माड़ा कर दिया उनका? अर फेर वा ए बात है, पड़ोस में तो आया जाए बिना कैसे दिया करे। जवानी पहर में तो बेचारी ने कदे टेम नहीं लाग्या लिकड़न का। अर इब तो ले मैं आ री हूँ करण ना घर का, जाया है को दिन। एक मेरी सासू है, सुबेरे उठदी ए काम पर जावे है अर सांझ का आके बड़े है। बेबे, वा हो रही है धक्के दुखी, अर ना दो दो खागड़ बरगे बेटे उसके, उसने कमाण की जरूरत ए कोनी, उनने करा आगे, जाओ भाई, हाँ। कमा के ल्याओ। वे तो पर्दे भीतर रहवे हैं, our new सोचे हैं, बहू भी म्हारी पर्दे भीतर रहो, या भी घर तै बाहर पैर ना टेको। आए, पर्दा आली कौन सी बात सै? लुगाई है तो इसका मतलब यो थोड़ी है कि उसने आपकी जिंदगी जीण का अधिकार कोनी। या बात मैं समझू हूँ, लेकिन उनने कौन समझावे, वे है मोटी बुद्धि के, उनके या बात समझ में कोनी आंदी। हाँ, वो तेरे पे इतनी पाबंदी लगावे हैं, उसकी माँ भी तो एक लुगाई है। बेबे, उनने आ रहा ठाली बैठ्या ना खाण का स्वाद है, तो माँ बेशक लुगाई रही जा, उनने के फर्क पड़े है? फेर तू उस घर में खटा क्यूकर रही है? ए, बस लोगां की शर्मा तै रह रही सूं। अर या इसी तिसी होगी बिचौलिए की, जो बोले नौकरी लाग रहा है, नौकर है, उनका इसी सुथरी कोठी है, फलाणा, 10 झूठ हाकी सै उसने। तो वा गलती थारी है, सारी छानबीन करनी चाहिए थी, तमने क्यों बिचौलिए पर विश्वास करया? हे, वो बिचौलिया भी म्हारी रिश्तेदारी में गड्डा था, म्हारा फूफा था। आए, जब घर के धोखा करेंगे तो बाहरल्यां पे के विश्वास कर ले। ए, ठीक सै मोनू, ये मेरे कर्म बेबे, उसने भी के दोष दे दूं, इस घर में आगी तो भुगतने तो पड़ेंगे। थारा घर का मामला बेबे देख लिए तू, बाकी बणी तेरे गेला माड़ी है। मैं तो जाऊं हूँ, बालक आ लिए होंगे स्कूल में तै। ठीक सै। इतनी समझा दी ना, आज पता देख ना जिए उसका नहीं। की बात, तू छोड़ नहीं है, तू हो कौन सै मन्ने देखणिया, हैं? अरे तू मान ले। तू नू मान जाएगा कि मैं लेके मानेगा? क्या था भाई? कौन मानदा? तू कोनी देखेगा उसका नहीं। मैं तो नू देखूंगा, तेरे किमे होंदा हो कर लिए। अरे तू पाछे की के देखेगा, कर तो मैं इब्बे दूंगा तेरे। के करेगा मेरे तू? कुछ कोनी कर दूं, मैं तो नू देखूंगा। पर तू उसका तरह एक कोन फड़ाई जाओ, ठीक सै? अच्छा, नुए बोलेगा तू? हाँ। कोन मानना है? हाँ, हाँ। माँ। हाँ बेटा। वो बहू कित जा रही है? अरे वो भी आड़े किते। अर तू यो के करण ला रही है? बर्तन मांजू बेटा। क्यां तै, वा नी धो देंदी? अरे जूठे पड़े थे, माखी भिणभिणावे थी, मखा मांज ले। तो सारे दिन तो माँ तू काम करे, मान दे, यो घर का काम लाग जे। कोई बात कोनी बेटा। तने मुंह लगा ली वा बहू। ना, इसी कोई बात कोनी, नो है, काम पड़या दिखे, वा भी कर ली, मैं भी कर ली। अर है कड़ै वा? उरे होगी, उरे किते देख ले। देखो। हाँ। हाँ, होई थी बात बेबे। अच्छा ए, थाम घूम के आए सो? ए, तेरे तो सही मौज सै, मेरा जीजा तन्ने सारा घुमा ल्यावे है। अर एक म्हारे आले किते बाजार में भी ना लेके जावे। फोन काटियो पहले, किसका फोन आ रहा है? के बात होगी? फोन काट पहले। मेरी बेबे का था। के बात, तने कोई देख ले, फोन पर लागी रह, तने घर का काम कोन दिखदा? तो फिर सारा कर तो राख्या है। कड़े कर राख्या? वो बुड्ढी माँ, वो बर्तन धोण लाग रही है। आ थमने माँ का काम दिख गया है, अर वो बाहर कमाण जावे, वो कोन दिखदा थमने? जब तो जमा नी मेर लेंदे थम। तो माँ बाहर जावे कमाण, तू घर का काम कर ले। सारे दिन तो उड़े दिहाड़ी करके आवे, आंदे फिर इस घर का काम फूके। अच्छा, घर का काम दिख गया, बाहर करण जा वो काम नहीं दिखता। हाँ, थाम ना करियो काम। तेरा के अचार घाला गया हमें? थारा घाला गा अचार तो। एक तो या आवाज नी कम कर ले, मैंने तेरे ते 10 बार समझा रखी है, ऊंचा बोल मन्ने सुहावे कोनी। तो रोक टोक मन्ने भी कोनी सुहावे। नी, के कर देगी तू? अरे करण ना तो मैं बेरा नी के कर दूं। अरे, तू मारे है? और क्या करूं मैं इसका? मारया कोनी करें बेटा लुगाई के। अरे तम क्यों लड़न लाग रहे हो? मैं कर लूंगी काम, तू भी ना करे, तू भी ना करे, जिसा बने ना उसा कर लिया करो। हाँ माँ, इन्ने शोकेस में सजा ले, इब मैं जाऊंगी बाहर काम करण खातर। बेटी, को तो मैं तन्ने कहंदी, को मैं इसने कहंदी काम कर लियो, बस मैं तो न्यू कहूं घर में रोला ना कर। क्या तो कोनी कमाई इसने? तू एक बात बता माँ, या क्यों बोले फालतू ऊंची ऊंची? थम मजबूर करो मन्ने ऊंची ऊंची बोलण पे। अर थारी हिम्मत कुकर होगी मेरा थप्पड़ मारण की? मैं तन्ने भी कहूं, तू चुप हो जा, ना जबान लड़ा मेरे आगे। अच्छा, मार भी मैं खाऊं और जबान भी मैं लड़ाऊं? मारी तो तू है कोनी, देख ले माँ। अरे ना लड़ो, किमे नी पिंकी, कह दिया तेरा धणी, कह भी दिया करे, तू चुप हो जा। अच्छा, इनकी तो छुट्टी हो रही है, जी करेंगे वो कह देंगे, जी करेंगे हमरा मारेंगे। इब बुलाऊं मेरी माँ ने। के करवा देगी तू तेरी माँ ने बुला के? बेटी, बात कोनी कर। आसमान एक हो जाएगी, बोलो ना तो सोच समझ के बोल लो। किमे कोनी करेगी, आगी समझ में? बकवास करन ला रही है। और माँ तन्ने सिर पे बिठा रखी है यार, तू आगे का काम करे है, जे तो यार ऐश लेवे है। हाँ, माँ ने तो थाम भी सर पे बिठा रखे हो, जब थामने परी का खान ने मिल रहा है। तो तेरे क्या दिक्कत है? दिक्कत है, थारे ब्याही आ रही हूँ, अर ठाली डगडगा ना, काल बालक भी होंगे। मैं तो नू ही हांडूंगा, तू रोक के दिखा मन्ने। हांड लो, छड़े मलमा का कोई कर भी के सके है? कर भी के सके है? चंद्रपाल, तू ही चुप हो जा कर बेटा। क्या बात करूं चुप मैं? इब इसकी माँ आवेगी, घर में कलेश छिड़ेगा। अरे के काम है? मेरा किमे कोनी बिगड़दा, मैं ओड़े भी काम कर आऊं, मैं घर का आके भी कर लूं, बस बेटा शांति रखा कर। शांति हो रही है माँ, चाहे तो इस ढूंढ में यही रहोगी, चाहे मैं रहूंगा। क्यों? क्यों के? ना भाई, कोई जरूरत कोनी है आड़े तै काढण की। मेरी बात सुन, मसां ए दिहाड़ियां तै ब्याया था और कोई कोनी ब्याह हुआ, ये लड़ाई लुड़ाई तो नहीं होती रे बेटा, ढूंढ उजड़। मैं घर उजाड़ू माँ? घर उजाड़े है वा, वा एक बार भी कोनी सोचती भी तेरा धणी है, इसका आगे फालतू क्यों बोलण लाग रही है? अरे बेटा, तम उसने बोलण का मौका देवो हो क्यों? अरे मैं सवेरे काम पर जाऊं, मैं सांझ ने आऊं, अरे यो ए थारा कारा पावे, मैं तो यो ए कारा छोड़ जाऊं। अरे बेटा ना कारा करया करो, मैं तो कहूं। कारा मैं कोनी करता माँ, कारा करे है वा, तू ए देख ले, या तो सुत्ती पाओगे या फोन पर लागी रहोगी। के बात, उसने बात जायज कह दे तो भूंडी लाग गए। फिर सूती पाओगी, फोन पर पाओगी, घर तै बाहर तो कोनी जांदी, घरां तो पांदी होगी तन्ने। मन्ने 10 बार नू कह रख्या, वो रामफल की बहू धोरे ना जाया कर, वे अपने दुश्मन है। मन्ने नू लागे है, उसने बहका रखी है वा, ज्यां तो ऊंची ऊंची बोलण लाग रही है। रामफल के जावे यार? हाँ। तन्ने देखी है, चल जान दे, कोई माड़ी सिखावेगा ना तो ना सीखो। अरे मैं तन्ने कहूं बेटा, यो ढूंढ ना घणे दिहाड़ियां तै बनाया था, अर इसकी किस्त चाल रे चंद्रपाल है। तो फिर मैं के करूं माँ? तू के करे, थोड़ा बहुत काम कर लिया कर बेटा। माँ, हथेली पे सरसम हरी कोनी होंदी। तन्ने नू बेरा मैं काम देखण ला रहा हूँ, एकदम काम थोड़ी मिलेगा। एकदम काम कोनी मिलेगा। अरे बेटा, तू हने 30 साल का हो रहा है, तेरा दिहाड़ियां तै ब्याह करया, ढूंढ बस गया, इब उसके बारे में भी सोच ले, उसने ब्यावांगे। अच्छा, उसके बारे में सोचूं, और वो किमें सोचदा है कोनी, सारा दिन नहीं अड़का पड़ा रहे, फोन देखता रहे, यार दोस्तां के घूमता रहे। तो फिर? उसने ना कही है तू मेरा लठ दे दे। तो उसने भी काम कोनी पा रहा, वो घरां रह के राजी कोनी। और मेरी बात मानोगे भाई, मैं तो को तन्ने कहंदी ने, मैं को उसने कहंदी ने, और कहूं के मेरी मानदे कोनी तामे, मैं तो घणा ए समझा लिया तमने। समझा रखे माँ, कोई देख ले तेरे। अच्छा, कोई देख ले, कहते तू तो न्यू भाषण देवे है। तो देनी लाग रही है। अरे दुखी लुगाई और के कोनी करे, तेरा बाबू था ना, साची कुहावेगा, घर तै बाहर कोनी जाण दी कदे। अर थारे इस राज में, अरे बेटा मैं दिहाड़ी करण जाऊं, फिर भी मैं किसे आगे किमे कोनी कहूं, मैं नू कहूं, कर लेंगे मेरे बेटे काम, कर लेंगे मेरे बेटे काम। अरे कर लियो रे काम कोई। कर लूंगा मैं। हैं? ठीक सै। अरे नहीं, तू उस बहू ने ज्यादा सिर पे ना बिठावे, उसका काम ले तू। मैं कोनी सिर पे बिठांदी, कोई सिर पे कोनी बैठदा, तामे स्याणे हो रे, याणे कोनी, मेरी कहण की जरूरत है कोनी बेटा। ठीक सै माँ, तू ज्यादा भाषण ना दे। ला बता, मेरी तो बात भी कड़वी लागे है। इनने कहना और ना कहना ना बराबर है, क्यों इनका समझ में तो आंदी कोनी। अर एक बारी उस बहू ने और संभाल ल्यूं, कदे वा गलत नी सोच जे। माँ, पाणी सर तै ऊपर का जा लिया है, ले कह दो थाम आके मन्ने ले जाओ, नहीं मैं मरूंगी। रहण दे माँ, और ही हर एक बात नू कह के न बड़ो दे है। इसा तो मेरा बाबू रिसी है तू। बस रहण दो, थारी आगे पाछे ये बात। किसका फोन है? मेरी माँ का है। ले, चौधरण गेल मेरी बात कर। के बात करनी है माँ? चौधरण? हाँ, किमे बात कोनी, फेर करूंगी। हाँ, काट दो। इब्बे भी कोई बात कोनी माँ। कट। ए बेटी, माँ बाप नै इतनी सारी बात कोनी बताया करें हैं। देखिए, इब उननै भी सोच होगी, वे भी दुखी, के सोचेंगे जणु मेरी बेटी के लिए। अरे इसी इसी बात छोटी मोटी घर में होंदी रहे। अरे थारी धणी भी राखी, मैं तो कोनी कहंदी तनै किमे। हाय माँ, तू इस बात नै भी छोटी कहवै है के, हैं? रोज की रोज मार मेरे पै कोनी खाई जा, माँ, ना मेरे पै हाड तुड़ाए जावैं। तो मैं कोनी कहंदी, मैं इब जान का धमका के आई हूँ उसनै। अर मैं रोज ए कहूँ हूँ, इब इनका कोनी बुत में बड़दी तो मैं के करूं बेटी? तो इसमें मेरी के गलती है माँ, तू नू बता दे ना। ए, मैं तेरी भी गलती कोन काढदी, मैं गलती उनकी भी कोन काढदी, उनकी इतनी गलती। गलती माँ मेरे फूफा की है, ठीक है, उस बिचौलिए की, जिसने झूठ बोली कि नौकरी लाग रहा है, कोठी है, हैं, जमीन आवे है, नंगड़ है नंगड़, कुछ भी कोनी। ए बेटी, सारा कुछ हो जांदा, ओ तेरा बाबू मर के ना मेरी तो किस्मत ए फूट गई, सारे दुख मेरे पा पड़े। बताऊं, पीसे जोड़ राखे थे, पीसे जोड़ राखे थे, वे बीमारी पै लागे, किमे ब्याह पै लागे, ले दे के यो ढूंढ बनवाया कर्जा करके, मखा बेटा ब्याह जागा। ए बेटी, तू ब्याही गई, तू भाग आली आगी, तेरी इन्ना काम कोनी पाया। ना, वा किस्मत मेरी माड़ी, हमारी ना काम क्यों पावा था? कर दे कोनी, खाली पड़ा ना खाण नै मिलण लाग रहा है। जब तू इन्ना कहो तो के घर तै बाहर कोन लिकड़े ये काम करण खातर? माणस कुण सा है जो काम करके राजी कोनी होंदा? ये दोनों भाई छाती फूकण नै। ये भी करें काम। अर मैं न्यू कहूं बेटी, माणस कह दे ना तो सुण लिया करे। हाथ जोड़ूं बेटी। अच्छा, तो माँ लिम्मी तो मेरे पै ना खाई जा। ए लुगाई अरज मरज खा लिया करे। ए तू मेरे कानी देखे ना, मैं कितने दुख ले फिरूं हूँ अर मैं किसे नै भी कोनी बतांदी। तो वो दुख मन्ने दे राखे माँ, तो तू मन्ने क्यों सुणावे है? ना बेटी, तन्ने कोनी दुख दे राखे। दुख ये तो किस्मत के खेल हो है, मेरी किस्मत में लिख राखे। मैं किसे नै दोष कोनी देंदी बेटी। तू भाग आली, मेरे बेटे भी ठीक है, बस काम कोनी करते, या कमी है, अर लाग जाएंगे। ना माँ, भाग आली कड़ै हूँ, फुट्टी किस्मत है मेरी। Our new कोई घर तै बाहर पैड़ ना टेके, भीतर रह घर के। कोई कैद में ना रह जा माँ। तो मैं भी लुगाई हूँ, मैं भी इंसान हूँ माँ, तो जी मेरा भी है। कौन आदमी न्यू सोचा करे उसकी लुगाई डक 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 हांडे? बात बताऊं बेटी, तेरा सुसरा जिया करदा ना, मैं भी कोनी न्यू दिहाड़ी दुड़िया पै जाया करदी। इब के करूं, घर न्यू सोचूं, यो बस्या रह जा, यो बण्या रह जा, मेरे बेटे बसदे रह जा। अर मैं तो तेरा आगे भी यो हाथ जोड़ूं बेटी, कांस कलेश ना करया करो घर में, चाहे काम थोड़ा कर ले, न्यू कहा करे ना, माणस सबती खांदा, आधी खा ले, फिर लड़ाई नहीं होनी चाहिए घर में। हैं? माँ, मैं हाथ जोड़ूं, उस तेरे बेटे नै समझा ले बस। आगे तो देख, मैं नहीं जानती उसका गेला लड़न खातर, आप आवे है। ए, वो कहो ना, जब तू चुप हो जा, मैं तो या कहूं, अरे एक चुप सौ नै हरावे। अच्छा माँ, जब मेरी कोई गलती नहीं होगी तो मैं कुकर चुप रह जाऊंगी? ये लुगाई ना, वाए फिर बात आ जा है, अरज मरज खानी पड़े। बेटी, यो सासरा है, यो पीर कोनी। तो सासरा है तो माँ, इसका मतलब यो कोनी के कोल्हू में पीड़ेंगे। ए कोल्हू में तो के पीड़ेंगे बेटी, मेरा कान देखना है, मेरी कोई सुणनी है कोनी, तो हमने कह दूं तो मेरी नू कह दे, जणु बोका है, भाषण दे, देख, इब कान मैं कोनी सोचदी माँ या चीज, ये तेरे बेटे समझे। आए, मेरे सिर पर कर्जा भी है, इननै बेरा भी है, फिर इननै सोच कोनी, बेरा है, मेरी दिन की भूख है अर रात की नींद उड़ रही है। क्यों? मन्ने वो कर्जा आले दिखे जावे हैं। Our new सोचूं हूँ, एक दिन वो भी उतर जाएगा। अच्छा, फिर मैं जाऊं के माँ बाहर कमाण खातर? बेटी, मैं तो को तो तन्ने कहंदी ना, को उनने कहंदी ना, मैं करूँ हूँ ना काम, अर मैं तो न्यू कहूँ, जितने दिन मेरे पर बनेगा, मैं करूंगी, आगे की आगे देखी जाओगी। अर फिर बार बार या कहूँ, बेटी, यो ढूंढ बसा लियो शांति तै, ना लोगां नै तमाशा दिखाओ अर ना उजाड़ो। ठीक है माँ, आज तो मैं तेरी कही ओड़ मानू हूँ, अर तू उननै कह दे, वे मेरे पर रोक टोक नहीं लावेंगे, वा चीज मेरे तै बर्दाश्त नहीं है। ठीक सै बेटी, कह दूंगी, आज तै पाछे वो तन्ने किम्मे कोनी कहेगा, अर कर ले काम। कर रखे। अरे बता यार, तन्ने कड़ै पार्टी चाहिए, पीसां की भी थोड़ी सी उड़ा देंगे, टेंशन ना ले तू। अरे फाइव स्टार में दे देंगे पार्टी। करूँ एक बारी फोन। अरे, मन्ने न्यू बता, तेरा किसे गेल रोला होया है? मेरा तो किसी गेल रोला कोनी होया माँ। थाना में तो फोन आया है। थाना में तो फोन आया? हाँ, तेरा और संदीप का रोला कोनी होया? तो पिटण वाले काम करे माँ, क्या तो रोला होया था? अरे बेटा, मैं न्यू कहूँ ये मार कुटाई ना करया करो, क्यां तै रोला होया था? पिटण के काम करे है, उल्टा बोला था मन्ने। उल्टा बोला था? तू बाहर जा, पहली तो तू यारां नै पाल ले, फिर उनका गेल रोले करे है। इब जे थाने में। फिर बिक जूंगा माँ। बिक जूंगा माँ। अरे बेइज्जती कोनी होंदी, रपिये कोन लागे हैं? हाँ? मार मार के तेरा सूड़ सा तार देंगे। माँ। बिक जूंगा माँ। अरे बेटा, मैं तो हाथ जोड़ूं, मैं न्यू कहूं बेटा, घणे दिहाड़ियां तै यो ढूंढ बसाया था, घणे दिहाड़ियां तै तम पाले थे। अरे काम ना करो तो कम तै कम ये मलंगां गेल्या या मार कुटाई तो ना करो। देख ले माँ, तू इब काली पंडा छुटा दे, आगे कोनी करूँ लड़ाई मैं। अरे बेटा, के करूं मैं? दिहाड़ी पर जाऊं, थारे फैसले कराऊं कि यो घर चलाऊं मैं? माँ, घर चलाण आली कौन सी बात आगी? इब लड़ाई होगी तो पैंडा भी छुटवाणा पड़ेगा। अरे तो तन्ने लड़ाई करी क्यों? बेरा है, इब थाना आला के कह था? वो कहता, चाहे तो उसने पेश कर दो, नहीं ठा के ले जावांगे। अरे बेटा, जी लेण दो रे मन्ने। सोच्या था न्यू सुख होगा, अर तम तो निरे दुखां पे दुख, दुखां पे दुख है। अरे मैं कड़े लग के करूंगी? देख माँ, घणा भाषण देण की जरूरत सै कोनी। न्यू कहंदी, मेरे कोनी बस की, तो मैं बिक जूंगा थाना में आप। अच्छा, थाने में बिक जाएगा, थाने में बैठा रहोगा तू? बैठा रहूंगा माँ, पैंडा नहीं छुटाओगी तो बैठना ही पड़ेगा जाके। वा भी बेइज्जती, लोग न्यू कहेंगे, उस माँ रांड ने वो बालक संभाले कोनी, लफंडर बना दिए। न्यू कुकर कह देंगे माँ, नासां ने फोड़ दूं उनकी। देख ले, इब फेर नासां ने फोड़न की कहवे है। आगले तो दिए लिए पड़दे कोनी, न्यू तो कहंदा कोनी, माँ तू इब काला मेरा फैसला करवा दे, आगे मैं तेरा सहारा बनूंगा। ठीक सै माँ, तू इब काली करवा दे यो काम, आगे कोन करूँ लड़ाई। हो रहा ताई फैसला, ठीक सै, या तो मेरे रुपये दे दो, या फिर तुम जेल काटो। थमने सोचना, थारा हाथ में वो काम। अरे बेटा, किमे तो घाट कर ले रे, इतने रुपये हम कड़े ल्यावांगे, पहले ही हम तो बेरोजगार हाँ। वो काम थारा है, तम सोचोगे। अर गाम की गाम में भाई, नू नहीं होया करता। हाँ। भाईचारा भी होया करे, भाईचारा में बैठ के फैसला कर लो यार। फिर थम देख लो भाई, थमने कोई बेरा कोनी। तो तन्ने तो यार मुंह इतना पाड़ लिया। हाँ। 10 लाख रुपए कड़े ते लेके आवांगे यार? मेरे लाग रहे हैं भाई, मैं किसे फालतू थोड़ी मांगू थारे पे। तो न्यू भी तो देख ना बेटा, हम गलती भी मानन लाग रहे हैं ना। गलती मानन लाग रहे, उस दिन कोन दिखी के गलती? बेटा। कोई बात कोनी माँ, ठीक है, खोट अपना आला का है। हाँ, तो क्यां ने यो काम करदा, और क्यां ने इसका चोट लाग जा, और क्यां ने अपना यो डंड होना था। तो बेटा देख ले, हैं? देख लो ताई तामे, थोड़े किमे तो कम बता दे रे, जा किमे की थोड़ियां तो जुगाड़ करा, कोई रिश्तेदारी रे, कोई, हैं? थमने सोचनी हो। भाई, नू है, 50,000 रुपये दे देंगे। हाँ। 50,000 रुपये? हाँ। पागल हो रहा था, 10 लाख लाग रहे मेरे, 50,000 रुपये लो दो भी कोनी। तो फिर तू बता दे बेटा। एक भी कोन लागे, जद नी मार के जाओ तुम मेरे। देख ले, पाड़ लिया ही मुंह, कहो 10 लाख दे दो। देने पड़ेगी माँ, और या कमी भी तेरी है। तू उसने किमी कोन कहंदी, तू न्यू कह नहीं बेटा काम कर ले, तो क्यां ने वो रोला करे? अरे मैं काम की कोन कहंदी, मैं तो तन्ने भी कहूँ काम की, अर उसने भी। नहीं करे तो ये उलाहण आले काम तो ना करो, डंड लगाण आले काम तो ना करो। डंड तो लागना था माँ, मानना तो कोनी अगला। मैं भी न्यू कह दूं नी भाई, चल फलाना काम करांगे, न्यू बेरा के कहा, भाई कर ले, मन्ने ठेका कोन ले रख्या। इब न्यू भी कोनी बेरा ये मानना है किसकी। जा हट के थाने में जावांगे तो थाने वाले तो कह देंगे 10 लाख भरो नी भीतर गेरांगे। और बेइज्जती कोनी होवे? बेइज्जती ये तो है, और इन बातां में के इज्जत होया करे है? अर तामने इतनी सोच कोनी। अरे मैं कड़े कड़े हांडू, सरपंच के जाऊं, कि मैं थाने में जाऊं, कि मैं रपियां का जुगाड़ करूं, कि मैं इन धोरै आऊं। करना पड़ेगा माँ, ठीक सै। अर तू नहीं बार बार मन्ने नू ना कहा करे, बे कहंदी कोनी, मैं उसका बरगा कोनी, मैं कम तै कम नहीं काम नहीं करदा तो रोले तो कोन करदा। भाई, मन्ने तो दोनों एक से लागो हो, अर जेल में तो कोन जाण दूं, जेल में तो मन्ने दुश्मन बरगा दिखे है जेल तो। चल। और तू के करेगी? अरे कुकरे छुटावांगे हाथ पैर जोड़ के ना, पीसे भरांगे। नू जमा भी कोन कहंदी, उसने दबड़काऊंगी मैं। चल बेटा। तू फोड़ दे सिर उसका, चल। फोड़ दे, चल, देखांगे उसने। देख ले। किमे नी, इब घरां ना रोला करिए। तेरे ते के कहूँ ना मैं, रोला क्यां तै कोन करूँ? अरे, के बात है? के हो गया? अरे तेरे छोरा का मारे क्यों? अगला 10 लाख रुपए मांगा, कड़े ते ल्याऊंगा? तो मन्ने के जाण करके मारा था, होगी गलती। गलती होया करे। सारी उम्र लाग जाए 10 लाख रुपए कमांदे नी, और तने कितनी आसानी से कह दी, होगी गलती भाई। देख ले माँ। अरे मैं के कर सकूं? और कौन करेगा? वो 10 लाख भरया कौन का? भाई, ये कर रहा, इस पर लोन ले लो और। अरे चंद्रपाल, तू भी इसे इसने कहण लाग रहा, तेरे पर भी तो हो सके थी गलती। माँ, मैं आज तक उलाहना कोनी लेके आया, और मैं गलती क्यों करूंगा? तू मन्ने एक बात बता, इसने या बात कह दी, गलती होगी, मैं भी मानूं भाई, चलो इंसान तै गलती हो जाए, लेकिन वो पीसे आओ कड़े तै गए, इस बात का तो जवाब दे मन्ने। भाई, इस घर में मेरा भी हिस्सा है, और लोन चल रहा है और बढ़ जाएगा, 10 लाख रुपए ले लेंगे। अरे न्यू बात करया करे, अगर दर्दनी कह दी, ले लेंगे, ले ले है ना, और पिताने भी हो है, चुप रह। तू कमावै नी भाई, तो यार बात कोनी करे रे। अरे यो करोड़ होना था और कोई रुपये लागणे थे। तो तू बंदा कहाँ ले रहा, तू कमावै है कि? मेरी रीस करेगा तू? अच्छा, तू मेरी करेगा? कर रखी है। तू बड्डा है, थोड़ा समझाया करे, धमकाया कोनी करे है। तू सिर पे बिठा ले माँ इसने, तू जमा भी कोनी कहंदी, भाई ठीक कहण लग रहा है। अच्छा, थाम इसने समझाण लग रहे, खुद समझो थाम पहले। भाषण देना आसान है और उस पर अमल करना बहुत मुश्किल है। तू कौन हमारे बीच में बोलने वाली? जा तेरा काम कर ले। इस घर की बहू। घर की बहू। कर ले काम। किसी ने सही बात कह दे तो भूंडी लाग गए। देख कुकर ऊपर नीचे देखण ला रहे हो। अरे तो भाई, फिर जाके काम कर ले तेरा, मेरे ते फालतू बोलने की जरूरत कोनी। नहीं, तू क्या कर देगा भाई? माँ, इसने टिका ले तो। मैं तो न्यू कहूं बेटा, रोले में कोई फायदा कोनी। पहली ये रोले होए तो ही उसने रुपये मांग राखे हैं। अरे रोले तै अच्छा किते रुपया का जुगाड़ कर ल्यो। तो कर तो कर लिया, म्हारी के जान पिछाण है। तो हम कर तू। किते ना करो, फिर रोला ना करो, मैं कर लूंगी भाई। इब का तेरा ये दूंगी पैंडा छूटा, और आगे ना करिए बेटा रोले, ये हाथ जोड़ूं। कड़े तै छुड़वा देगी तू, रुपये ल्यावै कड़े तै गी माँ, मन्ने नू बता नी। अरे फिर और यो जेल में जाओगा, जेल में कौन जाओगा? जान दे, अपना पकड़ लाग जाएगी। अच्छा, तू गलती कर दे, तन्ने जेल में जाओ, जद माँ कोनी छुटावै रे। अच्छा, तेरा कहण का मतलब यो है रे, रुपया का जुगाड़ होवे नहीं, यो जेल में बैठा रहे। तो मन्ने एक बात बता दे, तू यो ढूंढ है, इस पर लोन चालण ला रहा, ल्यावै कड़े तै गी, के तू तेरे हाड बेचेगी, या बात बता नी मन्ने। मैं है ना, कर लूंगी जुगाड़, हाड कोनी बेचूं। इसने नू ना करे भाई, तू कमा के ल्या, तू पाड़, न्यू कह मैं भर लूंगी। कोई बिठावांगे, इन्हें छुटावांगे, पाड़ लेगा यो के फिर मर जाएगा, काम कर लेगा यो। कर रख्या माँ। क्या माँ? बता, एक के दम नू कह दे है तो लोग लुगाई। माँ, यो तन्ने सोचा है, यो जेल में बिक जे, और जो घर घर सै ना, मेरे नाम रह जाएगा सारा। रहन दे, बात तो गलत तेरी भी है, मैं तो समझांदी समझांदी तमने थक ली। अरे बेटा, तमने थारी माँ पर जमा ए दया कोनी आंदी के रे? थारा बाप तो उतिया छोड़ के बिक गया था, तमने तो न्यू संभालनी थी, मेरी माँ इब के क्या करेगी, हम घर संभाल लिया, जिम्मेवारी संभाल लिया। अरे, तम आण ओए काम करो, ओए काम कर ले बेटा। माँ देख, मैं बार बार भाषण सुनाने की जरूरत कोनी। अर न्यू कहोगी ना, जेल में बिक जे, जेल में बिक जूंगा मैं। रहन दे, जेल का तो नाम ए भूंडा, जेल में बिक जाएगा। तेरा जेल में जान तै पहली तो मैं मर क्यों नहीं जाऊं? देख कुकर लड़न लाग रहे हैं, शर्म भी कोनी आवे, एक दूसरे के ऊपर थोपी जांगे, न्यू नी काम धंधा खुद कर ले। अरे बुढ़ी भी एक बार भी न्यू कोनी कहवे, अक बेटा कर लियो रे, काम कर ले, मैं कर लूंगी, मैं कर लूंगी। जब अगले ने शादी मिल रही, क्यों करेंगे काम ये? कहनिया भी फिर बेवकूफ सै। के एंडी बन रही थी उड़ै, हैं? क्या था, के एंडी बन रही थी? ना, ये बोल। बोलूं के? तो ठीक कहूं थी। बोल। दूसरा ती तो भाषण देना आसान है, खुद पर अमल करना बहुत मुश्किल है उस चीज का, ठीक है? तू उस दिन समझाया था नहीं, अपने हद में रह, फालतू नहीं। मैं तो मेरी हद में हूँ, अपनी भी हद देख लो कि मैं है कोनी। मेरी हद बताओगी तू, हैं? वो मेरी माँ और मेरा भाई खड़ा था, ज्यां तो मैं चुप रह गया, नहीं तो टेटवा बोच दूंगा। नहीं तो। टेटवा बोच दूंगा। सोचण तै पहला 100 बार सोचना पड़ेगा, ठीक है? न्यू कोनी बेरा कड़े के कड़े पाओगे। कड़े भेजेगी तू, हैं? वो तो कड़े भेजेगी। एक तो हाथ लगाने की जरूरत नहीं है, पीछे हो के बात कर लो। क्या कर देगी तू? हाथ मेरा भी उठ सका है। ठा के दिखा। ठा के दिखा। तोड़ दूंगा। जितनी शर्म रख रही हो नी, उतनी रहन दो, इतने ऊपर उठने की जरूरत ना है, ठीक है? मैं तन्ने ठीक कहूँ, लुगाई है, लुगाई बन के रह, बुआ बनने की कोशिश ना करे। आदमी हो ना तो आदमी बन के रह लो, नहीं तो ठीक है? क्या कर देगी? या आंगली करेगी दोबारा? करण के कर दोगे थाम लो? मैं एक और मारूं, मेरी सासू वाली रहे। अरे इब तो शर्म तो रह रही थी, और माँ का कहना था, इब तो 1 मिनट भी कोन रहूं, थारी शकल उन्हें पसंद कोनी मने। लिकड़ जा आगे ने। लिकड़ जा। इतनी हिम्मत, इन्ने दूसरी बार मेरे ऊपर हाथ ठाया, हैं? जै इनती भी थाने नहीं दिखा दिए नी, तो मेरा भी नाम पिंकी नहीं। इनने भी बेरा पाटेगा मेरे ऊपर हाथ ठाण का नतीजा। पिंकी, तन्ने कड़े बैग ठा लिया? जड़ै मेरा ठिकाणा है, ओड़ै जाऊं हूँ। उरै तो मेरा रहण का ठिकाणा है कोनी। क्यां तै कोनी बेटी? तेरा यो ही ठिकाणा है, उनने तो ब्याह दी, भेज दी। हाँ माँ, सिर्फ मार खाण का ठिकाणा है मेरा यो, और मेरा कोई कोनी उरै। बेटी, तू तो समझे मेरी दुख तकलीफ, मेरे जामेड़े तो निकम्मे लिकड़ आए। मैं उन्हें बतेरी कहूँ, वो मानदे कोनी। एक तू ए तो है, मेरी सुण ले, मन्ने ना मारो जिंदा जी। माँ, तू अपणे हाथे मर रही है, ठीक है, और न्यूए मरेगी। इतने नहीं तो उनने नहीं काढेगी ना घर तै बाहर कमाण खातर, इतने न्यूए मरेगी। ए बेटी, तेरे आगे हाथ जोड़ू हूँ, मैं तो पहली ही दुखी बतेरी हूँ, एक दुख और ना दे। तू बिकगी तो मेरा कौण है रे, इन मलंगां ने तो जमा नी। माँ, हाथ मैं जोड़ू हूँ और कूणी हाथी के जोड़ू हूँ, ठीक है? तेरा तो आड़ै सब कुछ है, लेकिन मेरा कोई कोनी उरै। ये सब कुछ है, तेरा भी है। और मैं न्यू कहूँ बेटी, बसा लियो ये ढूंढे ना, लोगां ने तमाशा दिखाओ ये। माँ, बहुत कोशिश करी है, बहुत कोशिश करी है बसाण की, लेकिन उस तेरे रिंगटा ने कोनी बसाणा, ठीक है? आज भी तन्ने मेरा कुकर मारे है मेरे। मानू हूँ बेटी, उसकी गलती मैं मानू हूँ, फिर तू मन्ने कह ले, मार ले मेरे मार। मैं गलती मानू, मेरे पै होगी गलती, जो मैं इस घर में ब्याही आगी, ठीक? और रोज की रोज माँ मेरे पै हाड कोनी तुड़ाए जां, लोह की देह कोनी मेरी। ए बेटी, वा किसे ने कही थी, घर बसाणा, आंधी में दीवा लाणा, लुगाई ने बेरा नी के के आखड़ झेले झेलने माँ, पड़े। मैं तो दीवा ने बुझा ए लूंगी, ठीक है? कोनी लागे मेरे पे, मैं छिक ली, मेरे पे लागे कोनी, और मैं इस घर में तो एक तलाक रहूं कोनी। ए बेटी, ठीक है। न्यू ना बोले भी पिंकी, मैं तेरे पैर पकड़ लूं। ए माँ, मैं तेरे पकड़ूं, मैं तेरे पकड़ूं, मेरा पैंडा छोड़ दे, छोड़ दे, मन्ने जाण दे बस इस घर तै। बेटी, तू न्यू बता, जै मैं तन्ने लड़दी हूँ, तन्ने मैं काम की कहंदी हूँ, तन्ने मैं किते माड़ी कहंदी हूँ, तो कह। या ए तो तेरी कमी, जब मेरा धणी वो ही मेरा कोनी, तो होगा कौन, है? वो मार दे और तू हाथ जोड़ के माफी मांग ले, हैं? ये इसका हल हो गया के? ए बेटी, तू बिकगी ना, मैं तो जिंदा जी मर जाऊंगी। ए, कम तै कम उस कानी तो, मेरे कानी तो देख ले। माँ, वे बेटे तेरे हैं और तन्ने भुगतने पड़ेंगे, मैं कोनी भुगतूं, ठीक? और इब सीधा फैसला होगा और होगा सीधा तलाक। ए बेटी, दोनों मिलके तो टेम काट ल्यांगे। न्यू कहा करे हैं, सुख नी रहा तो दुख भी कोनी रहा। सुथरे दिन आओगे बेटी, ये भी काम लागे। तू न्यू बता माँ, कितने क ढोल ढकेगी उनके, कितने क ढकेगी? एक तो माणसां ने मार मार के आवे है, दूसरा ने घर का ए न्यू कोनी बेरा कित के होणा लाग रहा है। आवे है बस लुगाई का ले गदड़ गदड़ करके न उल्टा बाहर ने। क्या था? के कोनी चाहंदा इस घर में? ए बेटी, भी बाहर सुणा है, मैं नी सोचूं इस घर के दाबे रह जा, बाहर ना सुणाऊं, ये दाबे तो खराबा करे हैं, ये दाबे। ये मैं झूठे दाबे कोन दाबदी, मैं न्यू सोचूं हूँ, जुकर पहली बस्या करदे ना, न्यूए बसदे रह जा। इनका समझ में इब कोनी आंदी, फेर आ जाएगी। कद माँ, मरे पीछे? जी तो मर लेगा जब आ जाएगी के? हैं? अब तू, तेरे भी जब ठंडक पड़ेगी तो मैं मर जाऊंगी। ना बेटी, तू क्यों मर जा? सारा तै पहली मैं मरूंगी। ना माँ, तू कड़े, म्हारी कब्र खोद के ना फेर। ए पिंकी, तू के कहण लाग रही है? मैं तो न्यू कहूँ परमात्मा चाहे मन्ने आज ठा ले, अर मेरे बेटे मेरे मरया पाछे भी जो सुथरे बस जा, सुथरे काम कर ले, मेरी फिर भी या तो माँ आस ए छोड़ दे कि वे सुधरेंगे। पूत के पैर पालणे में दिख जा करे, शौक तो उनके महाराजा आले हैं, और काम इतना भी नहीं करना, न्यू पूरे कोनी और ना न्यू काम चल रहा है। ए बेटी, सारी बात छोड़, यो बैग भीतर धर दे और थोड़ी चाह कर ले। माँ, ये जोड़े हाथ, मन्ने कर माफ, मैं चाली म्हारे घरां। ए बेटी, तेरे देख, के निर्भाग हूँ मैं, मेरे के माड़े कर्म। देख, लुगाई तो मरया पाछे रोवे बेटा ने, मेरा जिंदा जी का दुख हो गया। हे परमात्मा, न्यू कहवे तू है, है तो क्यों नहीं सुनता? मैंने सारे बाणे बजा लिए। मोनू, ए मोनू, ए मंजीत। पता नहीं कौन रुक्के मारे। ताई। हाँ, मैं थी। आज कुकर घर पा गया तने, के काम था किमे? नहीं बेटी, काम में आई थी। बता, के काम आई थी? मंजीत कोनी घरां? ना, कोनी, वो तो बाहर जा रहे हैं। अच्छा, मैं न्यू कहूँ थी बेटी, 10 एक लाख रुपये चाहिए थे। ताई, 10-10 लाख रुपये म्हारे बरगे गरीब आदमी धोरे कड़ै आवें थे, 5-7 हजार की तो साध भी दिया करे आदमी। हाय बेटी, तामे तो न्यू है, जमींदारा करो तकड़ा, किमे धोरै हों, किमे और किसे पे भी उधारे मिल जाए, कोई बाणिए बुणिए पर आड़ती होया करें जमींदारां में तो। अर बेटी, अड़ास मैं आई हूँ, न्यू कहा करें हैं, अपने अपने का काम आया करें। तू नू बता ताई, आज तेरै आंट लगी, जब तो तन्नै हम देख गए, ऊं तो तन्नै हम बड़े दुश्मन लाग्गै थे। ए बेटी, दुश्मन की तो के बात है ना, सुमित का रोला हो गया उस छोरे गेल, संदीप गेल। अर नी क्यां नै मैं मांगू थी, क्यां नै चाल रहा था काम, दिहाड़ी धप्पा करूं थी। वा भी तेरी ए कमी है, जो सर पर को फिर रहा है ना, उसका शुरू दिन तै उसने दाब में राख ना, लठा गेल लेवै रह, जद जमा भी कोनी ऊपर का हो वो। ए बेटी, कहे तो जाऊं, मानना ना मानना उनका काम है। और डोड लड़ दो रे, नू बता, कमा के उन्नै खुआना चाहिए अक तन्नै खुआना चाहिए? ए, खुआना तो उन्हें नै चाहिए, फिर भी मैं न्यू सोचे जाऊं हूँ, चल मेरे हाड गोडे चाले हैं, इतने मैं भी बैठ के के करूंगी? इनके ऊपर पड़ेगी ना सोच चिंता, कर लेंगे बेटी। जिम्मेवारी कड़ै पड़े थी, नू बता, ये तो तू खुआई जागी उन्नै कमा के, तू मर जाएगी जब के भूखे मरेंगे? कमा के तो जद भी खाना पड़ेगा। ये पाछे कौन देखण आया, जिंदा जी का मेला है, मेरे पे जिंदा जी कोनी ना, तो मैं देख बहू नै कहंदी, कांस कर दी, ना मैं मेरे बेटियां नै कहंदी। एक दो बारी कहा तो कोई काम कर ले ना तो ठीक, नी बेटी मैं तो घर का भी कर ल्यूं, मैं तो दिहाड़ी पे भी ल्यूं, आपका घर बोचे बैठी। तन्नै के सुख होया, नू बता, के तो तन्नै बेटा का सुख होया अर के तन्नै बहू का सुख होया? ये तो कर्मा का खेल है बेटी, कर्मा में नी लिखा के ल्याई तो कड़े तै सुख हो था। कर्मा की बात तो नू है ताई, कर्म तो ले सबके न्यारे न्यारे। फिर नू है ना तो तेरा बेटा घरां अर ना मेरली सासू। इब नू बता, 5-7 हजार तो आदमी कड़े तै धोरै धरे हो तो दे दे, 10-10 लाख रुपए किस पै ठा के ल्यावां? आई बेटी, तेरी सासू अर मंजीत गेल बात करके देख लिए, जै किते ओड़ै तै जुगाड़ बणदा, कोई रिश्तेदारी रे। ताई, जी करा तो दे मैं कर दूंगी, बाकी मन्नै लगदा कोनी तेरा काम हो जाएगा। और किते ओड़ै जुगाड़ कर लेगी तो ठीक रहेगी। आए, फिर भी कोशिश कर लियो बेटी, अड़ास में आई थी मैं तो। ल्याण नै तो के नाटां ताई, तेरा घर है, किसे टेम आ वारी सबेरी। ठीक है तो बेटी। और किते ओड़ै कर लियो जुगाड़, मैं जिक्रा करके देख लूंगी। आहो, जब बणै तो भेज दिए मंजीत नै। कह दूंगी मैं। हाँ, जा हम उठा के, वो तो कदे जात भी कोनी पूछा। थोड़ा घाम ला दूं, थोड़े थोड़े सिले हैं, बांस आवे इनमें। ए, तो किमे कोनी बनता काम है। माँ। हाँ। बहू का फोन आया था। आण की कहो थी? आण की कोनी, उसने तो केस कर दिया कोर्ट में, तलाक मांगे है। तो फिर मैं क्या करूँ? 5 लाख रुपए मांगे माँ। 5 लाख रुपये मांगे, फिर दे दे तो। मैं कड़े तै दे दूं, मैं के कमाऊं हूँ? फिर मैं कड़े तै दे दूं? अच्छा, तू उसके छोटने के 10 लाख रुपए दे सकै है, मेरे 5 लाख रुपए नहीं दे सकती? अरे मैं उसके भी कड़े तै दे दूं, तेरे भी। हाँ रे बेटा, यो दिन तो आणा ही था। तैं उसकै मारी, गदड़ गदड़ मार देंदा, उसने बहुत समाई करी, आखिर में घर छोड़ के गई। मारण तै पहली तू न्यू भी सोच लेंदा, यो काम होवेगा। मैं के करूं? वा बकवास करदी रहवै, मैं चुपचाप खड़ा होके सुणदा रहूं, हैं? कुछ नहीं कह सकता मैं। बकवास नहीं करे थी वा, तमने काम की बात कवे थी, वो तमने बकवास लागे तो इब उसमें उसका के खोट बेटा। ठीक सै माँ, पैंडा छुट्टा है और 5 लाख दे के पैंडा छुट्टा, नहीं तो उसतै बढ़िया और है कोनी। अच्छा, 5 लाख मामूली सी बात लागे है? 10 उसके, हाँ रे, उस पर तो अनजाने में गलती होगी, तन्ने जानबूझ के गलती करी, छेत का नवा दबा दी। तू कहो मन्ने पीट के, तू कोन जाणदी उसने, मैं जाणू हूँ। चाल साजी थी उसकी, वा चाहवे नू थी मैं जाऊं आड़े तै, अर बहाना मिल गया उसने। अरे बेटा, जब तू इतना ही समझे था उसकी चालबाजी है, तो तन्ने इतना मौका दिया है क्यों? माँ, बढ़िया मौका है, पैंडा छुटा है तो छुटण दे। तू छुटा ले बेटा, तू मन्ने क्यों कहण लाग रहा है? माँ ने के पेड़ा ला रख्या आंगण में, जो तोड़ तोड़ के दे देगी? अरे कर लियो रे, दया कर लियो रे, शर्म कर लियो, मन्ने ना मारो रे जिंदा जी। माँ, कोई बात कोनी, अर तू के कहवे है भी मन्ने जिंदे जी ना मारो, कोई बात कोनी, यो पैंडा छुड़वा दे, मैं गले लाग के काम करवाऊंगा, तू सोच ना करे। जितना कर्जा होगा नी, मैं तरवाऊंगा तेरे गले लाग के, लेकिन इस पैंडा तै छुड़वा माँ। बेटा, मैं तो हिम्मत हारी, मेरे पे तो कुछ नहीं बनता है, मर्जी कर लियो ताम। ठीक सै माँ, बेरा लाग गया मन्ने, मेरे में अर छोटना में कितना फर्क है। छोटना खातर तन्ने एक बार भी कोन कहा, मैं धमकाऊं था जद भी नू बोले, बेटा लड़े ना, इस तै गलती होगी। वो तन्ने इतना प्यारा लगे और मैं तन्ने इतना खारा लागू। आज मेरे खातर 5 लाख रुपए कोनी? कोई बात कोनी माँ। बेटा, मन्ने दोनों ही प्यारे लागो तामे, हैं? मैं तो थारी 1 मिनट में मान ल्यूं रे, तामने मेरी माननी। हे परमात्मा, मैं करूँ तो करूँ के? मन्ने बेटे भी प्यारे अर ये काम भी कोनी करे। हे भगवान, मन्ने तो किसे का माड़ा भी कोनी करया, जो मेरी किस्मत में इतने दुख लिख दिए। इतनी बड़ी जिंदगी में थोड़ा तो सुख दे देंदा, ताकि मैं जी लेंदी, कोई तो जीण का वो होंदा। मैं तन्ने पहली कही करदा, जब मेरी मान ली तो आज यो दिन देखणा पड़ेगी तन्ने। तो के करूं देवर, आपका बेटा बेटी ने माँ बाप कौन कोनी समझांदा, समझाए बतेरे। Our new कहा करां, होणी होण देवर, या हो के रहा करा है, किसे का बस की बात कोनी होंदी। बस की क्यों कोनी? मैं तन्ने न्यू कही, ये रासर कोन चालना जितो नुबली ना, वो एक तो बोले ड्राइवरी करे से, एक काम करे से, मैं तन्ने न्यू कही कुणसा कोन करे। बस, बहुत सुन ली, मैं बहुत टूटी पड़ी हूँ भीतर तै, और मेरा यो काम साध दे देवर 10 लाख की बस। तो पीसा मैं कोन नाटूं, पीसे दे दूंगा, फिर तू न्यू बता और बड़ी रकम दूं, तड़का मेरा भी बालक से, मन्ने भी तो न्यू राह चाहिए, तड़का उल्टे क्यूकर मिलेंगे? हाँ, इस बात का मन्ने बेरा था, मैं प्रबंध करके आई हूँ। न्यू पीसे इतने कोई कोन देवे, ले आई हूँ मैं घर की रजिस्ट्री। तो न्यू तो क्यूकर दे आई बे? तू न्यू बता, मन्ने भी तो किमे तो चाहिए। ना, बात तेरी भी स्याणी है, हैं? ले, घर की रजिस्ट्री है या, दे दे। देख ले, एक नासमझी ने तेरी ने किस मोड़ पे ल्या दी तने। के करां तो? इब न्यू डर लागे है, कदे उसकी जेल हो जा। ले भाभी, पीसे दिए ल्या दिए, उन छोरयां ने गेली लिया वर। के गेले लियाऊं सोमबीर, उनने तो न्यू कह दिया, माँ तो ही लिया चाहे कित्ते ते लिया, हम ही कोन जांदे किते भी। तड़का तू लुगाई की जात बाजेगी, मन्ने न्यू बता, ये पीसे कितने दिन खातर चाहिए तने? हाँ सोमबीर, बस 12 महीने खातर। साल ला ले, 12 महीने की बात हो। मेरी बात सुने, 12 महीने कोनी चाहिए, आज तू 1.5 साल की कह दे, 1.5 साल कहेगी ना तो 1.5 साल ताई भी मैं तेरे ब्याज रुपये ले लूंगा, नहीं फिर मकान पर कब्जा करना पड़ेगा मन्ने। ना सोमबीर, वा जरूरत कोन पड़े, इतनी नौबत कोनी आ। असल में तो मैं 12 महीने तो पहले ही छुटा ली, अर नहीं 12 महीने होंदे तेरे ब्याज समेत रुपये और मेरी रजिस्ट्री दे दिए। ये पीसे दे देगी, मकान तेरे रह जाना है तो बहुत अच्छी बात है। हाँ। फिर न्यू कहूँ ना बने ना, और तड़का मैं कब्जा करूँगा, देख, फिर मन्ने भुंडा ना बताइए। देख, मैं भी तन्ने घर पाड़ की देण लाग रहा सूं। जाणू सोमबीर, अर मैं न्यू कहूँ, या बात तेरे अर मेरे बीच में रहनी चाहिए। कदे थामी और किते बता दो, फिर तेरे बालकां ने बेरा होना चाहिए, और मन्ने कड़े ढिंढोरा कोन पीटना। हाँ, मेरे बालकां ने तो मैं बताऊंगी भाई, रजिस्ट्री धर के आई हूँ, ठीक से तो इतनी रकम ले आई हूँ, उनने जद कह दिया माँ तू कर, ये रजिस्ट्री तो न्यू सोच ले, तेरा ही घर ही धरी से, धर दूंगा मैं। कोई बात नहीं, ये मैं जाऊँ। हाँ, ले जा, कर तेरा काम। ठीक। ठीक। देख, के घर होंदा, के भली लुगाई थी, और के नौबत आ रही है। औलाद बुरी हो ना, तो बेरा कोनी किस मोड़ पे ल्याके खड़ी कर दे। बेटा, ताम दोनों बैठे हो, एक बात कहूँ तामने, अपना यो कर्जा उतर गया, थारा दोनों का पैंडा छूट गया। ईब आपां ने सुथरी ढाल यो घर बसावांगे, चलावांगे, ना दुनिया ने भेद आवे। तू भी कमाओगा, यो भी कमाओगा। मैं कमाऊंगा? हाँ। मैं कोन कमाऊं माँ, मेरे के बारू रोवे है, कमाओगा यो। अरे, उस दिन तू के कहे था, बोल्या माँ ईब काले पैंडा छुटा दे, कर्जा उतरवा दे, और मैं कमाऊंगा मिलके, और आपां कर्जा तार देंगे। उस टाइम में तो बाप मैं फंस रहा था। फिर तू मन्ने कहण लग रहा भाई, मैं क्यों कमाऊंगा, मेरा के बन्नो आ रही है? अरे, तेरे, यार, हाँ? छोटा कोन तू, तने कमाना पड़ेगा। इसका बन्नो कोनी आ रही, तेरे बारू और कोनी रोवे, ये तो मेरे बारू रोवे, मैं कमाऊंगी सारी उम्र। वो देख ले माँ, तने के करना के। अरे भाई, हक से तेरा, बड्डा है तू, तन्ने जिम्मेवारी लेणी पड़ेगी। हाँ, बड़े ने कोल्हू में पीस दे, सारी जिम्मेदारी मैं ल्यूं। अरे, के जिम्मेवारी ली? आज लग तो तन्ने जिम्मेवारी ली कोनी, अर जिम्मेवारी ली थी, वा तन्ने निभाई कोनी। क्यों ब्याह कर दिया था? तेरे पे बहू ए कोनी वो राखी गई, उसने मारदा, तू न्यू कोनी करदी, तू न्यू कोनी करदी, वा दबा दी, दबा दी। इब तलाक के रपिये भर दिए, चल पैंडा छूट गया, घणी गायड़ी गार हो है। कौन सी जिम्मेवारी निभाओ भाई? जिम्मेवारी तो ईब निभाणी पड़ेगी, यो कर्जा तार दे। तन्ने तो गले में मेरा सांप घाल रखा था, बड़ी मुश्किल से मैंने पैंडा छुड़वाया है। ले, ब्याह करना सांप हो है? हाँ। तो मन्ने न्यू बताओ, इब ये मन्ने रिश्तेदारियां पे, भाईचारा में जड़ा भी ल्याई तो हमने कोनी बताना चाहती। भाई रपिये ल्याई हूँ ना, दिए है ना, तो मांगण आले आवेंगे। म्हारे ती थोड़ी दिए है माँ, कर्जा था तेरा तार दिया। फिर कर्जा वो मांगण आवे भी के, जिस पर ल्याई हूँ, मन्ने पेडा कोन ला रखा था बेटा, उसका तो तोड़ के दे दिए। अरे बाप ने कोई मांगण को नहीं आवेगा। देख माँ, ज्यादा गायोड़ी तो गैर होया करे, ठीक सै? एक तो लाख तने मैं बात कहण ला रहा हूँ, मेरे धोरे 1 रुपया कोन देण ने, अर को मैं कमाऊं अर को मैं दबाऊं, तू जाणे, तेरा काम जाणे, तू के करेगी के। अरे, तू भी पल्ला जड़ का आ गया, वो भी पल्ला जड़ का आ गया। मैं कौन से कुआं पड़ूं रे, मैं कड़े जाऊं? इब जिस पर रपिये ल्याई हूँ, वो तो मन्ने जाणे। अर 12 महीने तो न्यू आंगलियां पै आ जाएंगे। अर फेर वो बासण बाहर बगावैगा। मीरा, तू तो उसतै पहले ही मर जाओगी। हे परमात्मा, तन्ने यो दिन दिखाणा था, तो बेटे क्यों दिए थे? न्यू कह्या करे ने, बेटे तो बुढ़ापा का सहारा होवे है, दुख का सहारा होवे है। इसतै आच्छा तो मन्ने एक बेटी दे देता। मन्ने रोंदी ने, मन्ने कहंदी ने, सुन के बिके बेटी होंदी ना, चाहे कुछ भी करणा पड़ता, न्यू कहंदी, "माँ, तू रोवे ना, तेरे कुछ हो गया तो हम किते के कोनी रहोगे, कुछ हो जा माँ।" अरे बेटे, बेटे देख ले, कोई नहीं, हाँ, कर्जा तारूंगी, तारूंगी, माफ तार दूंगी, बस कोई बात कोनी, के कर्जा तार दूंगी, तार जिंदगी लाओ राम, मैं तार दूंगी, ठीक है, सोच लिया मैंने। अरे मोनी, जल्दी जल्दी करो भाई, अब तैयार करो, आज ऑर्डर देना है शाम ने। अभी लो सेठ जी, अभी लो। हाँ। और यार, हाँ भाई। अरे बेटा, मैं तो थारी दुकान में काम ला लूं। काम ताई लुगाई का सै तो कोनी म्हारे धोरे। अरे क्या ताई, बासण बूसण मांज दूंगी, पोछा ला दूंगी, कुछ भी करवा लियो। ना, ना ताई, माणसां का काम है म्हारे धोरे तो। देख, लुगाई पताइयां का काम थोड़ी है दुकानां में। अरे हाँ? थारे घर, थारे तो कोठी भी ओड़े पोछा ला दूंगी, लत्ते धो दूंगी, फिर मन्ने पीसे चाहिए बेटा। ये पीसे तो चाहिए ताई, सै तो कोनी कोई काम है, ब्याह क्या का? बेटा, मन्ने कर्जा तारना है, मन्ने रुपये चाहिए, रुपये। तो तारना तो सै ताई रुपये तो। क्यों, काम क्या तो कोनी, ये पीपे प्यापे साफ कर दूंगी, पीपी साफ कर दूंगी, सारे काम कर दूंगी, इस भट्ठी में आग बाल दूंगी, ताम बैठे बैठे देखे जाइए। ना ताई, म्हारे तो कोई काम कोनी। बेटा, हाथ जोड़ण लगा रही है, मैं सारी तो कई जगह जाए बेटा, मन्ने कोई भी काम कोनी देता, तेरे पैर पकड़। ना, ना ताई, तेरा दिमाग खराब है क्या? तो मैं कहण लग रहा भाई, कोनी ताई म्हारे तो काम। बेटा, होंदा तो बता ला यार, लुगाई का क्या काम हो दुकान पर? क्यों काम ना, आड़े लुगाई आओ चीज दे, नंबर दे दिया करो। ना, ना ताई, और पूछ ले किते, म्हारे तो कोनी काम। कई जगह जाए बेटा, तेरा भला होगा, मेरा कर्जा उतर जाएगा, मन्ने रुपये चाहिए बेटा। ताई, कर्जा पाड़ना तो हम थोड़ी पाड़ांगे, मन्ने के पूछ के लिया था तन्ने कर्जा? हैं? म्हारे तो कह दे कोनी ताई काम। बेटा, तन्ने मैं कर्जा पाड़न की कोनी कहंदी, मैं तो जितना काम करया करूँ ना, महीना के हिसाब तै दे दिया करिए पीसे। ताई, तेरा तो दिमाग खराब हो रहा है। तो कह दिया तेरे ला कोनी म्हारे पे काम, जा और किते देख ले ताई, तेरा घर आता जा। क्यों रे दिमाग खराब करे? कर भाई जल्दी कर, इसका ऑर्डर देना है शाम ने। अरे बेटा, बात तो सुने। नहीं सुन ले ताई, एक बता, मन्ने पूछ के थोड़ी कर्जा लिया था ना। मैं न्यू कोनी कहंदी, किसी और तेरी जान पिछाण की दुकान पर लुआ दे, कोई रिश्तेदार हो, भाईचारा हो। ना, ना, मैं किसकी पर लुआ दूं ताई? हाँ, जा और देख ले किते, म्हारा कोनी काम। चल, तेरा लागे मन्ने पता लग गया ताई। कर्जा तारना है, पीसे चाहिए थे। हैं? चल, चल, और कर्जा खातर बेटा मैं कुछ भी कर लूंगी, हैं? कर तो लेगी, जब काम सही कोन ताई म्हारे तो रहा। हाँ? आज हम कड़ा कड़ा है। कर भाई, जल्दी कर। पी, पी। हे, या तो मेरे बेटा ने पिराऊंगी, या मेरे बेटा ने पिराऊंगी। ये क्या? मेरे बेटा के लत्ते क्यों उतारा है? ये मेरे बेटा के सै तो। मेरे बेटा ने पिराऊंगी। तू तेरा बेटा ने पिराण ना जी करा तो पीसे लगा के लिया। हाँ, पीसे, पीसे बचाऊंगी, पीसे, हाँ, पीसे, पीसे, रपिये, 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 रपिये बचा लूंगी। रपिये बचा लेगी तू, रपिये लगा के लिया, से रपिये वाली है तो जा। ए, हाँ, मैं रपिये बचाऊंगी, दे दे। और दे दिए। ए, ए, आगन हो। तू मन्ने पागल समझे है? मैं पागल कोनी, पागल तू, तू पागल, तू पागल, तू मन्ने पागल समझ के, हैं? मैं कर तो पागल हूँ, हैं? मैं पागल कोनी। तू म्हारे लत्ते क्यों उतारा है? आगन हो लेने। ए, ए, आगन कड़ा, मन्ने पीसे लगा के दिया। ए, रपिये, रपिये, रपिये ल्याऊंगी मैं, कड़ते भी ल्याऊंगी रपिये, और मेरा घर है, मेरे रपिये, और मैं ल्याऊंगी। हाँ, हाँ, तू क्या करा? मैं पागल हूँ, मैं पागल कोनी, पागल कोनी। मेरी बात सुन, मेरी बात सुन, तने के कहा? हैं? तूने सोचा है, बोली हो रही, बोली कोनी, रपिये कमाने हैं, घर है, रपिये मेरे बेटे, मेरे बहू, हाँ, मेरे। हाँ, तेरे हजार रुपया पीछे लगा के। हाँ, रपिये, हाँ, रपिये ल्याणे हैं, और तो चल तो भी ले, और तो आपा ल्यावांगे, चल मेरे गेले चल। तू दिया, तू दिया। इतने सारे रपिये तन्ने भी दूंगी मैं भी। हाँ, मन्ने आड़े ले दिए जा, हैं? आड़े ले दिए। हाँ, झोला दे दे फिर, मन्ने इसमें घाल ल्याऊं। तू नू कर लिए, झोली। हाँ, इसमें आ जाएंगे ना। हाँ, इसमें आ जाएंगे। तुम्हारे, हाँ, तुम्हारे क्यों मेरे में बोली कोनी? हाँ, बोली कोनी। हाँ, हाँ। इसना नू पकड़ देगा। हाँ, इसमें, ठीक है, फिर ले जाऊंगी, दे दिया। हाँ, ठीक है। हाँ, ठीक। हाँ, कुछ तो बचेगा, बच जाएंगे, बच जाएगा। और के ठाऊं, और के ठाऊं, और के ठाऊं। हाँ, उठा ले। ठीक है। बना लूंगी हटके। ए, एक रोटी दे दे। थोड़ा, थोड़ी सी। ना, भाग, भाग। जा। एक दे दे। जा, जा, भाग ले। ये जूते दे दे। बस, बस। जा। थोड़ी सी। कौन है? ये खा लो, ये खा लो, खा लो ये तो मैं। इतनी रोटी कौन दी मेरे ते? पागल है या पागल, तने भूत ले जाएंगे रात ने ठा के। और फिर मैं छुटा दूंगी तने, जब रोटी दे बर तू छुटा दूं रे, मैं क्यों छुटाऊंगी? हैं? पागल है। हैं? जा, जा, रोटी दे तने, और किते तो जाकर मांग, चल। सुमित, के करण लाग रहे? किमे नहीं भाई। माँ का फोन फान आया के? माँ का के फोन आओ ना। अरे दो दिन हो गए, संभाल ले उसने। कि जा रही है, बताई गई हो। भाई मन्ने कोन बेरा, अब जा रही होगी किते। यार नू कुकर बोले, फिर भी माँ है अपनी। भाई तने घणी चिंता है ना, जाके टोह आ। हाँ, फिर मैं कोन जांदा। कड़ा हांडूंगा मैं धक्के खांदा। अरे एक बार काम पर जाऊंगा, 500 रुपए की दिहाड़ी मिले, वा थकेगी, अपने आप आ जाएगी। मैं दोनों ही पूछूं था यार, मखा तेरे ते बताई गई होगी। अच्छा, मन्ने काम पे कोन जाना। अच्छा, चला फिर। चल, चल ना। रोटी बना ली थी? अरे चंद्रपाल। रोटी मैं थोड़े खाऊंगा। चंद्रपाल। हाँ। तेरी माँ ने बुला। मेरी माँ तो कोनी। किन्ने गई? कोई काम था? हाँ। के काम था, बता। पीसे दिए थे 12 महीने खातर, महीने हो गए 14। पीसे क्यां के दिए थे मेरी माँ ने? पीसे जो थारा खड़ा आया था ना, वो भरया था, तेरी माँ मैं दिए थे वह। फिर मेरी माँ पे लिए, मन्ने कोन बेरा। मैं तेरी माँ के गेली हांडू भाई पे, रजिस्ट्री धर राखी सै। पीसे नहीं दो ना, यो घर खाली करो। रजिस्ट्री? हाँ, ये देख, मेरे नाम करवा राखी। बाट देख के आऊं 2 महीने तारी। ये 2 महीने लिहाज में काटे सैं। खाली करो। माँ तो चाचा है कोनी। 2 दिन बात कोनी। की जा रही है। आ जाएगी, वो भी आ जाएगी, कोई बात कोनी, तम घर खाली करो। खाली क्यों करां हम यार, हम कित जावांगे? ये मन्ने बेरा सै के, मैं तो पीसे दे रखे सैं। तन्ने रुपये म्हारे ती कोनी दिए? नहीं, मेरी माँ ती दिए थे, मेरी माँ तो। तो तेरी माँ का मकान नाम सै, उन मेरे कर रखे सै, थारे तै मन्ने मतलब भी के सै फिर? कुछ भी हो जाए, हम ये ढूंढ खाली कोनी करके जावां, इसमें रवांगे हम। न्यू करोगे तो ठीक सै, नहीं मैं तो देखे कानून के हिसाब तै करवा ल्यूंगा, तो हमने धक्के मार के 1 मिनट में कढवा दूंगा मैं। चाहे किसी ने बुला ले तू। हाँ, हम खाली कोनी करां मकान। ये तो पक्का करना पड़ेगा बेटा। चाचा, तेरे पर के घणे आवे, तेरे पर जो होंदा ना, वो कर लिए, यो घर म्हां भी खाली कोनी करां। अरे, तेरे बरगे बालक बहुत देखे सैं मैं, जो रुपये दे जाणा है ना, वो ले भी जाणा सै। जे यही बात है नी, तो मैं भी देखूं, तू रुपये ले किस तै गा। एक बात बताऊं बेटा, आराम तै बोल रहा ना, तो के बेरा महीना 20 दिन का तो हमने टेम दे दियो, और यो घर तो आज नहीं तो मैं तड़कै खाली कराऊंगा, पक्का करवाऊंगा। एक तो कानून का सहारा लेके करवाऊंगा, वो नहीं तो। जो तेरे तै हो नी, वो कर लिए कानून के, चाहे तहसील ने भी आड़े ठा लेगी। तहसील आओगी तो माणस मर जाएगा चाचा। तहसील देख ले ना चाचा, क्यों दिमाग खराब करे है? आया सै घर लेण आला। अरे यो तेरी वजह तै आया है अपणे घरां, तो वो कांड नहीं करे नी, तो कर्जा कोनी होना था अपने। अच्छा, मेरा कांड दिख गया, जो तन्ने करया था वो और। मन्ने के कर दिया भाई? अच्छा, 5 लाख रुपये और किसके लागे थे भाई? अरे वे लाग गए थे, तू कमावे तो दो पीसे आवे कोनी रे। अच्छा, मैं छोटा रुपये कमाऊं, तू बड्डा घर का, और तन्ने कदे काम ही कोनी करया। वाह भाई वाह, मान गया तेरी बात ने। हाँ, मैं बड़ा हूँ, न्यू कर, मन्ने कोल्हू में रगड़ दियो था। माँ भी या बात कह दे, बेटा तू बड़ा है, तन्ने जिम्मेदारी संभालनी चाहिए। अरे मैं के के करूं मैं? नीने तो तेरी भाभी 24 घंटे फालतू बोली जाया करदी। मेरे गैल जिदण की जरूरत नहीं है। जिद्दां कोनी, मैं तन्ने ठीक कहूँ, अरे यो कड़वा सच है। माँ घर तै लिकड़ी तेरी वजह तै, मकान जावे तेरी वजह तै। अच्छा, तेरी वजह तै तो किमे होया है कोनी, सारा कसूर मेरा ही था। मैं तन्ने ठीक कहूँ नी, मेरा हाथ उठ जाएगा। हाथ मेरा भी सै भाई, कदे चिंता में रह रहा हो। मारिए, मारिए। रुपये, रुपये, रुपये। आड़े बैठो। रुपये, रुपये ही बने। रुपये मैं ना मेरे बेटा ने भी ल्याऊंगी और मेरी बहू ने भी ल्याऊंगी। इतने रुपये आ गए, इतने रुपये कमाए, इतने हैं, मेरे बेटे काम लाग जाएंगे और कमाया करांगे, हैं? और मैं उसने भी ल्याऊंगी। न्यू कह दे ना, ओड़े जाएड़ा कोई कोनी आंदा, इब वो भी आओगा, हम कट्ठे रहा करांगे, हैं? मैं रोटी बनाया करूंगी, एक मेरा बेटा आड़े बैठ जाएगा, आड़े, चंद्रपाल आड़े बैठ जाएगा, मेरा बेटा सुमित आड़े बैठ जाएगा, और मैं उसने कड़े बिठाऊंगी, वो घणे दिन में आवेगा। और पिंकी रहेगी, पिंकी ने मैं आड़े बिठाऊंगी मेरे धोरे। हाँ, उसने कड़े बिठाऊंगी, उसने कड़े बिठाऊंगी, वो घणे दिन में आओगा। हाँ, उसने मैं आड़े बिठा दूंगी। हाँ, मैं कहूंगी, आड़े बैठ जाओ। हाँ, मैं रोटी पाऊंगी न्यू, पहली मैं चंद्रपाल ने दूंगी, ले बेटा रोटी खा ले। हाँ, सारे काम करया करांगे। और के कह, घर छुटा ल्यांगे, गाड़ी लेवांगे। और के कह, एक हम घोड़ी भी ल्यावांगे। उसका बाबू पहली घोड़ी राख्या करदा, वो आए घोड़ी ल्यावांगे। हाँ, वो आए है उनका, हैं? चंद्रपाल है नी, आलूआं का साग खाया करे, मैं आलूआं का साग बनाऊंगी। और रुपये, हाँ, रुपये, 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 हाँ, रुपये, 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 हाँ, रुपये, रुपये, इतने रुपये, इतने रुपये। मेरे बेटे, मेरे बेटे, ले बेटा रुपये, ले बेटा रुपये, तू भी रुपये, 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 सारे रुपये, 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 आ जाओ, रुपये दूंगी तमने भी, रुपये, आ जाओ, हाँ, और कड़े रुपये, हाँ, रुपये, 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 मेरा लत्ता उतर गया, शर्म आवे, लत्ता ये ओढ़ ल्यूं। रपिए, रपिए, रपिए। कितने रपिए? इतने रपिए, इतने रपिए। तन्नै के बेरा, तू बिक गया था, पाछे तै इतने दुख आए, अर दुख आए नै, दुख आए नै, तो मन्नै इतने रपिए कमाए, इतने, हाँ। आप फेर बता, तन्नै सारी बात मैं फेर बता दूंगी। हाँ, फेर बताऊंगी। तू बिक गया था ना, एक बार तो मैं भी हाण नै होई थी। फेर ना, ना, मन्नै मेरे बेटे बसाणे थे ना, बेटे बसाए, बेटा ब्याह्या। हाँ, मुसीबत के कारण दुखां का पहाड़ टूट गया था तेरे पर पाछै। इब सारा कुछ ठीक है, आपां सारा कुणबा ठीक है। इब आपां कट्ठे सोया करांगे, कट्ठे रहा करांगे।